ଶାସ୍ତ୍ରରୁ ଆମେ କରିବା ତାପରେ ପ୍ରାର୍ଥନା କରିବା। ପ୍ରାର୍ଥନା କଲା ପରେ ଆମେ ପ୍ରଥମ ଅଂଶ ହେଉଛି ଗୀତ ସଂହିତା 103 ଗୀତର 1 ପଦରୁ 2 ପଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ 1 ପଦ 2 ପଦ ଆମର ଗୁରୁ ମହାଶୟ ସେ ଅଧ୍ୟୟନ କରିବେ। ପୁଣି ଦ୍ୱିତୀୟ ଅଂଶ ଗୀତ ସଂହିତା 121 ଗୀତର 1 ପଦରୁ 8 ପଦ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଆମର ବିକଳ୍ପ ମହାଶୟ ସେ ଅଧ୍ୟୟନ କରିବେ। हे मोर मन सदाप्रभुंकर धन्यवाद कर। हे मोर अंतरत समस्त तांकर पवित्र नाम धन्यवाद कर। हे मोर मन सदाप्रभुंकर धन्यवाद कर और तांकर मंगलदान पाशर नाही। 121 गीत 1 पदरू 8 पद पर्यंत विकल्प महाशय से लेखा जाए मु पर्वतगण आड़े ऊर्ध्वदृष्टि करी केउठारू मोहर साहाय्य आसिब। मोहर साहाय्य सदाप्रभुଙ୍କ ଠାରୁ आसे। से आकाश और पृथ्वी निर्माण कले से तुम चरण को विचलित होगाकू देवे नहीं। जे तुम्भको रक्षा करती से घुमाइबे नहीं। देख जे इस्राएल को रक्षा करती से घुमाइबे नहीं कि निद्रा जीवे नहीं। सदाप्रभु तुम्भर रक्षक सदाप्रभु तुम्भर दक्षिण पार्श्वर छाया। दिवस रे सूर्य किबा रात्रि चंद्र तुम्भको आघात करिब नहीं। सदाप्रभु समस्त अमंगल तुम्भको रक्षा करिबे। से तुम्भर प्राण को रक्षा करिबे। आज ठारू सदाकाल सदाप्रभु तुम्भर बाहरे जीवारे और भितरे आसीबारे रक्षा करिबे। प्रभु पठित वाक्य अनुसार परिवार को पुणी नूतन गाड़ी को गाड़ी चालक को समस्त को प्रभु आशीर्वाद करूँ। आमेन। प्रार्थना करवा आम समस्त टिके आसवा हाथ टिके देवा प्रभु एटला महाशय संक्षिप्त प्रार्थना करेंगे। प्रभु दास दिगम पानी महाशय प्रार्थना करेंगे। मुझे प्रार्थना करेंगे। आशीष वचन सहित आम उद्घाटन कार्य गौरवमा सर्वस्व प्रभु तुम पवित्र नाम धन्यवाद प्रशंसा गौरव करुछु। जेहेतु तुम आम परमेश्वर तुम साहाय्यकारी परमेश्वर तुम नाम सर्वप्रथम धन्यवाद प्रशंसा गौरव करुछु। प्रार्थना करुछु प्रभु ताकू प्रभु तुम जो अनुग्रह कल जो गाड़ी जोगाइवा प्रभु तुम सक्षम कल अर्थ जोगाइल बोली तुम नाम धन्यवाद। सर्व समय प्रभु तुम सहाय परमेश्वर हो। समस्त ये गाड़ी द्वारा प्रभु परिवार के तुम अनुग्रह दया आगामी समस्त समय प्रभु तुम चरण लगे समस्त गति समस्त स्थिति प्रभु तुम्हें समाधान कर। गौरव संभ्रम तुमको दे विश्व बापा नाम प्रार्थना करो। जिला आसबार प्रभु मंगल दान कर। यात्री मैंने प्रभु जीवे से सुरक्षा दी प्रभु आशीर्वाद निवेदन कर चालना सक्षम दिव प्रार्थना कर पवित्र भाव तुम्हारे भय कर प्रभु आम जो व्यवसाय करें दया कर तार संग शक्ति गाड़ी आसवा बाहर जा सब अवस्था संगे संगे किए रुह समस्त प्रकार अधिकार प्रभु नियंत्रण कर प्रार्थना कर। महामहिम स्वर्गीय प्रभु तुम्हारी गौरव प्रशंसा संभ्रम कर
ତୁମେ ଦୟାର ଆକର କରୁଣାମୟ ତାହା ତୁମେ ପ୍ରମାଣ କରୁଥିବାରୁ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛ। ପ୍ରେମ କରୁଛ ଆଜି ମଧ୍ୟ ତୁମେ ପ୍ରମାଣ ସିଦ୍ଧ କରୁଛ, ତେଣୁ ତୁମକୁ ଧନ୍ୟବାଦ କରୁଛୁ। ପିତା ତୁମ ପାଦ ତଳେ ତାଙ୍କୁ ସମର୍ପଣ କରିବା ସହିତ ନୂତନ ଜ୍ଞାନକୁ ମଧ୍ୟ ସମର୍ପଣ କରୁଛୁ। ବ୍ୟବହାର କରିବାରେ ତୁମରି ସର୍ବସାଧକ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ କର୍ମମାନ ସାଧିତ ହଉ, ପୁଣି ଅନେକଙ୍କର ଉପକାରର କାରଣ ହଉ। ପୁଣି ବ୍ୟବସାୟ କ୍ଷେତ୍ରରେ ମଧ୍ୟ ତୁମେ ପ୍ରସନ୍ନଚିତ ହୁଅ। ଯିବା ଆସିବା ସକଳ ପଥ ତୁମ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ସର୍ବସାଧକ ଯୀଶୁଙ୍କ ନାମରେ ସୁରକ୍ଷାର କାରଣ ହଉ, ସୁଗମ ହଉ। ସମସ୍ତ ଯାନ୍ତ୍ରିକ ସମସ୍ୟାମାନ ଯେପରି ନ ଘଟିବ, ଏଥିପାଇଁ ସଦା ସର୍ବଦା ପ୍ରଭୁ ତୁମେ ସୁରକ୍ଷାର ପଥରେ କଢ଼ାଇ ନିଅ। ପୁଣି ବିଶେଷ କରି ସମସ୍ତ ପ୍ରକାର ମନୁଷ୍ୟମାନଙ୍କ କୁଚକ୍ରାନ୍ତ ଭଳି ସମସ୍ୟାମାନରୁ ଭାଇଙ୍କୁ ତୁମେ ସୁରକ୍ଷା ଦିଅ। ପୁଣି ତଦ୍ୱାରା ପରିବାର ଯେପରି ପ୍ରତିପୋଷଣ ହେବ ଏବଂ ପରିବାର ଆନନ୍ଦରେ ତୁମରି ମଙ୍ଗଳ ଦାନର ଗୌରବ କରିବେ, ପ୍ରଶଂସା କରିବେ, ଧନ୍ୟବାଦ କରିବେ, ଏଭଳି ତୁମେ ଅନୁଗ୍ରହ କର। ପୁଣି ପଠାଯାଇଥିବା ସମସ୍ତ ବାକ୍ୟ ପ୍ରଭୁ ତୁମରି ପ୍ରତିଜ୍ଞାମାନ ତାଙ୍କ ପ୍ରତି, ଗାଡ଼ି ପ୍ରତି, ପରିବାର ପ୍ରତି ପ୍ରଭୁ ସହବର୍ତ୍ତୀ ହୋଇ ସଫଳ ହେବାର ଆଜ୍ଞା ଦିଅ। ପୁଣି ପ୍ରାର୍ଥନା ସୁରକ୍ଷାର ବାଡ଼ ତୁମେ ପ୍ରଦାନ କର। ବାହାରି ଯିବା ଭିତରେ ଆସିବା ସୁରକ୍ଷା ହେଉ ଏବଂ ପ୍ରଭୁ ସବୁ ଅବସ୍ଥାରେ ତୁମେ ଆପଣାର ମହିମା କୀର୍ତ୍ତନ କର। ଗୌରବ, ମହିମା, ପ୍ରଶଂସା, ସମ୍ଭ୍ରମ କେବଳ ଆମେ ତୁମ୍ଭକୁ ଦେଇ ଅନୁଗ୍ରହ, ପବିତ୍ର ଆତ୍ମା ଈଶ୍ୱରଙ୍କ ଚେତନା, ପ୍ରେରଣା, ସହଭାଗିତା, ଶାନ୍ତି, ଆନନ୍ଦ ଏବଂ ସୁରକ୍ଷା ବିଶେଷ କରି ଭାଇ ଅମିତ ପ୍ରତି, ତାଙ୍କ ପରିବାର ପ୍ରତି, ଉପସ୍ଥିତ ଆମ ସମସ୍ତଙ୍କ ପ୍ରତି, ନୂଆ ଗାଡ଼ି ବ୍ୟବହାର ପ୍ରତି ତୁମରି ଆଗମନ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ସଙ୍ଗେ ସଙ୍ଗେ ହୁଅନ୍ତୁ। ପିତା, ପୁତ୍ର, ପବିତ୍ର ଆତ୍ମାଙ୍କ ନାମରେ ଗାଡ଼ିକୁ ଆମେ ଉଦ୍ଘାଟନ କରୁଅଛୁ। অমিত ভাই এটা মতো বুঝবো না এটি তো এটা ব্রেক এটা ব্রেক অন কর চাবি অন কর ড্রাইভার কোন মানু নাই মানবাটা কোন আছে অন দি এটা লাইট ফোন আপ টাক না সেটা মো মিঠাই